लाइभ जुइ धुंकल। ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1144 दँ बछिला त्रयोदशीया दिं खुन्हु झीपिं थौं हानं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं जुयाच्वंगु न्हियान्हि खँल्हाबल्हालय् आकनपिं थन लाइभ स्वयादीपिं, अले व हे लिसे झीगु जुमय् जोइन यानादीपिं सकसित नं थ्व टेलिब्रोडकास्टय् यक्व यक्व लसकुस यानाच्वना। जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि निर्जना महर्जन। अले थ्व हे कथं झीगु थौंयागु न्हियान्हि खँल्हाबल्हालय् झीगु थौंयागु पाहां कथं दु रञ्जना लिपि निंतिं च्वसा दय्कादीपिं भाजु इजेन महर्जन व सिरियस महर्जन। झीपिं वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थ्व हे कथं झीगु पाहांपिन्त थौं थ्व टेलिब्रोडकास्टय् ब्वनी। यक्व यक्व लसकुस दु सिरियस महर्जन व इजेन महर्जन ज्यू। सुभाय्। सुभाय्। आकनपिं दक्व म्हफु ला? हजुर, म्हफु। झी थ्व हे कथं चाहिँ नि आकनपिन्सं झी रञ्जना लिपिया निंतिं चाहिँ नि आकनपिन्सं च्वसा दय्कादिया। झी च्वसा धइगु चाहिँ नि न्हापा छु खः उकियापट्टि छगू चिधंगु एक्सप्लेनेसन छगू यानादिसँ नि। च्वसा चाहिँ नि खास चाहिँ नि नामं वल च्वसा चाहिँ, च्वयादिसँ धाःथें ला तुं। च्वयेगुपट्टि छगू वस्तु मखला। न्हापा चाहिँ नि च्वसा धया चाहिँ पेन सिमाय् नं आपाः इंक धया, पेन इंक सिमाय् नं आपाः चाहिँ पंख महना, प्वांख उकिं युज जुल। आःयापट्टि जेनेरेसनय् चाहिँ नि च्वसा धया चाहिँ नि झीसं चाहिँ नि इंक पेन युज मयासें चाहिँ नि झीसं चाहिँ नि ब्याम्बुयापट्टि मला, ब्याम्बुया अथवा सिंयापट्टि च्वसा ला न्ह्यागुलिं नं दय्के ज्यू। तर व उकिं चाहिँ नि मसि थुना च्वया, जुन उकिं महना लाइफ बी नि, व स्वइबलय् नं न्ह्याइपु, याइबलय् नं न्ह्याइपु, उलि चाहिँ नि व इंक पेन उलि चाहिँ जुइ मखु का। हजुर। च्वसा चाहिँ नि, हजुर, च्वसा चाहिँ नि थरी थरी, थःगु ल्हातय् छु दु, झीपिं नेचुरल सामान चाहिँ छु दु, उकिं दय्के ज्यू चिज का। हजुर, सिरियस महर्जन ज्यू, आकनयागु नं च्वसाया छुं एक्सप्लेनेसन दु ला कि थःगु हे डेफिनेसन धाइथें? च्वसा धायेमाः ला सिम्पली जस्ट छगू च्वयेगु माध्यम जुल। न्हापा न्हापा झीगु पेन, इंक पेन, बल पेन अयो दइ मखु जुल। उकिया लागि चाहिँ आः व न्हाचः इजेनं धाःथें तुं क्विल, I mean, व प्वांखं युज याइ जुल मला। जुजुं जुजुं ला झीगु थ्व आः पेन धया डेभलप जुल नि। झीगु आः थ्व रञ्जना लिपि च्वयेत चाहिँ आः झीसं ब्याम्बु हे छाय् युज यानागु धाःसा चाहिँ मला, it's a natural thing जुल नि, नेचुरली पाये ज्यू छगू माध्यम खः। च्वयेत ला झीके आजकल ला आपाःसां याना हाइलाइटर नं युज वइ नि। हाइलाइटर दु, अनं वया झीत सिंयागु बने जुइ, अले मेगु मेटलयागु नं बने जुइ नि, व क्यानयागु पाखें। तर आः चाहिँ जस्ट सिम्पली धायेमाःसा च्वयेगु माध्यम, च्वसा धाल ला छगू च्वयेगु माध्यम, अले उलि धायेका। हजुर, धाल ला झीसं चाहिँ नेवाः भाषा चाहिँ नि च्वसा धाइगु जुल। झीसं इंग्लिश, नेपाली धाइबलय् चाहिँ कलम, पेन धकाः चाहिँ युज जुया वइगु छगू वर्ड जुल, ओके। अले थ्व हे लिसे चाहिँ झी च्वसा चाहिँ नि गयो गयो, जस्तै आकनं धाइदिल, छगू मेटलं दय्के फइ, छगू सिंनं दय्के फइ, मेगु मेगु गयो गयो प्रकारया च्वसा दइ जुइ, अले च्वसा नं छगू लिपि च्वयेत डिफरेन्ट जुइगु खः ला कि झी जस्तै झी नर्मल च्वया वइगु चाहिँ झी स्कुल, कलेजय् च्वयेगुपट्टि बल पेन, इंक पेन त जुइ। व अले झीगु च्वसा जुन आकनपिन्सं दय्कादीगु दु, उके चाहिँ छु डिफरेन्स दु, छु भिन्नता दु थें? झीसं दय्केगुली चाहिँ, झीसं चाहिँ नेचुरली पाये ज्यू चाहिँ छगू च्वसा धया ब्याम्बुनं दय्केगु जुल। धुति कथि धाइगु जुल झीथाय् नं। उके दय्केगु जुल। च्वसा झीसं सिंयागु न्हाचः धाःथें सिंयागु नं दय्के ज्यू। उकेत भतिचा टाइम लागे ज्यू जुल। डिजाइन पिकाये माल, शेप पिकाये माल। अले धुति कथि फर्स्टली ला छगू, झीसं आः धुति कथि धया यक्व तःधंगु नं मखु कि पातलो वाला। उकेत चाहिँ आः झीसं इजिली याये फइगु जुल। क्यान, न्हाचः धाइथें लिपिया लागि छुट्टै जुइ। छाय्धाःसा झीसं नर्मली पेन धाःगु डट पेन जुइ, बल पेन तिखो जुइ। आः झीसं लिपि, रञ्जना लिपि, खास रञ्जना लिपि उके युज यायेत चाहिँ झीगु निब दइ नि, व चाहिँ भचा स्ल्यान्टली कट जुइ जुया चाहिँ लिपि च्वयेगु व झीगु नर्मल पेन चाहिँ डिफरेन्ट जुइ। ए, हजुर। इजेन जी, आकनयागु नं छुं खँ तयादी धइगु इनाप यानाच्वना। हजुर, ठ्याक्कै सिरियसं धाःथें उके तया खँ दु रे मला। झीपट्टि च्वसा, झी रञ्जना लिपि च्वइबलय् चाहिँ नि नर्मल पेन जुन डट एक लाइन सरक्क तानेबलय् छध्वः जक वइ। आः झी रञ्जना लिपि च्वइबलय् ला अथे ला जुइ मखु, झी ला बुट्टे माः एकदमै अन याक्क वइमाल, अन सिद्धा जुइमाल, अन मोटो जुइमाल। आः उकित ला झीसं चिपुचु पेनं च्वये जुइ मखु। आः उकित चाहिँ नि झीसं चाहिँ नि निब चाहिँ नि डट मजुइकं उके चाहिँ भतिचा मोटो जुइ, भतिचा स्ल्यान्टेड जुइ, झीपट्टि आःयापट्टि हाइलाइटेड ठ्याक्क गथे जुइ, ठ्याक्कै व हे सेपय् जुइ का। आः झीसं मेटेरियलया खँ ल्हायेगु खःसा झीगु नेचुरली अभाइलेबल न्ह्यागुलिं यक्वसां ज्यू का। जिके आः नं छगू इक्जाम्पल दु, मला, जिमिसं दय्कातःगु चाहिँ छगू चाहिँ धुतिकथि जुल, थ्व चाहिँ नि चिपुचु, ब्याम्बु दइ नि, धुतिकथि धाइ झीथाय् नं, उके चाहिँ नि चानाः दय्कातःगु जुल। आः थुकित न्हाय्पं कथि नं दय्के जुल। अले आः थःके ल्हातय् स्किल खः, न्ह्यागुलिं नं दय्के ज्यू। आः थ्व सिँ दु, आः थ्व सिँनं नं दय्के ज्यू। आः यदि झीसं मेटल अथवा क्यान छुं चानाः दय्के ज्यू, थःके ल्हातय् सीप खः, व नं जि ब्याम्बुलय् तिकाः थ्व क्यान चानाः तयातःगु दु। आः थ्व दक्वं झीके जुन नं च्वसात दु, व दक्वं थःगुपट्टि स्किलय् भर परे जूगु खः। थन गुलि तक प्रदर्शन याये फइ अथवा क्यने फइ, छुकिं चले याये ज्यू, व खः। आः थुकित मेन माःगु धाःगु खास निब खः, निबं गुलि तक ज्या याये फइ, गुलि तक आखः च्वयेत हेल्प याइ, आः व थःगुलिइ डिपेन्ड जुइ। हजुर, thank you. आः थ्व खःसा चाहिँ नि आखःपिन्सं च्वसा क्यनादीगु दु। आः थ्व च्वसा दय्केत चाहिँ नि झी गथे यानाः दय्केमाः, छुं टेक्निक दु ला कि व च्वसा दय्केत? च्वसा, झी थ्व च्वसा दय्के एकदमै सिम्पल, एकदमै सिम्पल। झीसं आखनं नं दय्के ज्यू, झीसं नं दय्के ज्यू, न्ह्याथाय् च्वनाः न्ह्यागुलिं नं दय्के ज्यू का। आः झीथाय् सिम्पली लुया वइ, धुतिकथि लुया मवःसा न्हाय्पं कथि लुया वइ, न्हाय्पं कथित नं भतिचा सुके जुइ जुल। उकित स्ल्याट्ट एक लाइन चानाबिल धाःसा, थ्व मोटो ब्याम्बु जुन दु, उकित सट्ट आदि हाफय् इन्क्लाइन जुइक चानाबिल धाःसा, भतिचा निब थथे बांगु जुइक निब चाहिँ चायेमाली। व चाहिँ भतिचा थःगु ल्हातय् मला, बिस्तारै यायां सयावनी। उलि चानादिल धाःसा नि मज्जां सेप चाहिँ वइ का। ए, हजुर, धाल। आखन थ्व निब जुन दय्केत छु एंगल मिले यायेमाःगु खः ला कि यायां यायां गयो एंगलय् लाः वइ जुइ व चाहिँ नि? व चाहिँ ठ्याक्क 45 डिग्री ति लाः वइ का। झी काटेबलय् चाहिँ निब चाहिँ नि। व चाहिँ 45 डिग्री लाःबलय् चाहिँ ठ्याक्क व आखः च्वयेत चाहिँ ज्या छ्यनी का निब चाहिँ। हजुर। हजुर। धाल 45 डिग्री एंगलय् चानाः चाहिँ झीसं झीगु थ्व च्वसा चाहिँ दय्के फइ, दक्वस्यां नं झीसं दय्के फइ धाल आखनया चाहिँ अनुमान। एकदम। आः थ्व खःसा चाहिँ झीसं च्वसा दय्केगु धयादिल। आखनपिन्सं क्यालिग्राफी धइगु नं आखनपिन्सं थु हे दु जुइ, सि हे स्यू जुइ। आखनपिनिगुली चाहिँ क्यालिग्राफी धइगु चाहिँ छु खः छकः धयादिसँ नि। क्यालिग्राफी धाःगु सिम्पली भतिचा आखःयात बुट्टेदार जुइक च्वयेगु। सिम्पली डट पेनं च्वइबलय्, डट पेनं च्वःसां नं उकित भतिचा बुट्टेदार च्वइबलय् नं भतिचा युनिक खनेदय्क आखः जुन दइ उकित चाहिँ क्यालिग्राफी धाइ थें च्वं का, जिगु हिसाबं। आः व रञ्जना लिपि नं जुइ फु अथवा इङ्ग्लिसय् छुट्टै डिजाइन डिजाइन जुयाः च्वयेगुपट्टि व आखः नं जुइ फु अथवा अरबिक नं जुइ फु अथवा मेमेगु नं आखः जुइ फु। हजुर। शिरीषजी, आखनया नं खँ तयादिसँ इनाप यानाच्वना। क्यालिग्राफी धाःगु हे छगू आखःया डिजाइन जुल। झीसं आः उकित चाहिँ गथे यानाः प्रस्तुत याइ। व हे छगू सिम्पली धायेमाःसा आखःया डिजाइन। हजुर। It might be Ranjana लिपि नं जुइ फु, उर्दू जुइ फु, तामाङ लिपि नं जुइ फु। It might be different lipis also, होइन? त्यही हो मेन। हजुर। थ्व कथं चाहिँ आखनपिन्सं नं क्यालिग्राफी सय्कादीगु दु कि मदु थें? सय्कादीगु दु। फर्स्टली धायेमाःसा रञ्जना लिपि चाहिँ कोर्स धाये क्लासया रूपय् चाहिँ झीसं थ्व रञ्जना लिपि धाये चाहिँ झी थ्व नेवाः दबू युएसए नं अर्गनाइज याःगु अनलाइन इभेन्टय् झी काठमाडौं उपमेयर सुनिता म्याम व आनन्द सरं स्यनादीगु क्लासय् चाहिँ जोइन जुइ जुल। अले साइड बाइ चाहिँ झी थ्व रञ्जना लिपि एपं नं हेल्प कयाः चाहिँ सय्कू जुल। हजुर। जिगु कन्टेक्स्टय् चाहिँ जि चाहिँ थ्व एकदम इच्छा दु का, थ्व आखः च्वयेगु चाहिँ एकदमै रहर दु। झी आः लकडाउन टाइमय् चाहिँ नि दक्वं फुर्सद बलय् चाहिँ जि चाहिँ नि सय्केमाल धयागु छगू इच्छा जागे जुयाः चाहिँ सुनिता म्याम व आनन्द सरया चाहिँ नि युट्युबय् भिडियो दु का, रञ्जना लिपि कुताक्षर च्वयेगु नि। व भिडियो स्वस्वं स्वस्वं जि सय्का च्वया, अले उके जक मगाना चाहिँ अले अझ शिरीषं धाःथें तुं ठ्याक्क जुन अनलाइन क्लास जू खः, सुनिता म्याम व आनन्द सरं कयादीगुपट्टि। उके चाहिँ नि जि नं जोइन जुया। अले उके चाहिँ नि जोइन जूबलय् थःके थन पहिला सःगुपट्टि नं अझ गुलि तक घण्टालिकिं ठ्याक्क मिले यायेमाः धइगु छगू गाइडेन्स दुबलय् चाहिँ झन् हे थःगुलि बांलाः थें च्वं का। धाःसा आकनपिं निम्हय्सिनं नं रञ्जना लिपि सय्कादीगु दु धाःसा चाहिँ थुकिया एक्सपिरियन्स गथे जुल? आकन रञ्जना लिपि सय्कादीबलय्या एक्सपिरियन्स, अले वय्कलं चाहिँ आः चाहिँ उकेत गन अपनाय् यानाच्वनागु दु? थ्व चाहिँ नि रञ्जना लिपि चाहिँ नि जि चाहिँ नि थः नं सय्के धुंकाः पासापिन्त नं का नि थ्व झीपट्टि मां भाय् खः, झीसं सय्केमाः, थ्व चाहिँ नि एक्सप्लोर याये, विदेशीतय्त नं थ्व अपनाय् यायेमाः, झी नेपालीत जक मखु, पिने नं थ्व त युनिक वर्ड खः नि सा, मखु ला, तर पिने पिने नं क्यने ज्यू, झीसं ला प्रमोट याये ज्यू धयाः चाहिँ नि जि चाहिँ पासापिन्त नं सल्लाह याना, व हे झी शिरीष नं जुल, उकिं न्हापा मेपिं पासापिन्त नं जिं चाहिँ नि पहिले धयागु का, थ्व सय्के साइड झी स्यनेमाः, सय्केमाः धयागु जुल। अले आःया कन्टेक्स्टय् चाहिँ झी चाहिँ न्हापांनिसें झी चाहिँ अर्गनाइजेसन नं दु, लोकल युथ नेपाल। हजुर, अले उके चाहिँ नि झीगु न्हापांनिसें थ्व रञ्जना लिपि प्रमोट यायेगु अथवा वर्कसप यायेगु चाहिँ झीगु खँ दु। अले मलानाच्वं, अले निन्हु स्वन्हु न्ह्यः ति जुल, स्वन्हु न्ह्यः तिनि चाहिँ झीसं चाहिँ नि किपुली छगू छन्हु वान डे रञ्जना लिपि वर्कसप चाहिँ नि झीसं याना। उके चाहिँ नि युवात नं दु, मम्पिनु एजय् च्वंपिं नं दु, मस्त नं दु, चिरिपिं नं दु, दक्वं इच्छा दयाः वःबलय् चाहिँ नि एकदमै न्ह्यइपुसे च्वं का स्वये। जि नं उमं व हे भिडय् च्वनाः सय्कूगु फिल जुल छु। द नं अरे इच्छा दु, पासापिं नं अरे इच्छा दय्काः सय्का वल। व खंबलय् अझ एकदमै न्ह्यइपुसे च्वन का। अले बिकी सरं नं झीत हेल्प यानाब्यूगु जुल। हजुर। यक्व यक्व सुभाय् दु। आकन गु बांलाक रञ्जना लिपि सय्कादीगु दु, वय्कःलिसे थुकेत न्ह्यःने न्ह्याकाच्वंगु दु। आकन उलिमछि ज्या यानाच्वंगु दु। थ्व हे कथं शिरीष जु, आकनया नं एक्सपिरियन्स छकः कनादीत इनाप याना। धाइ नि, इच्छा शक्ति दतले न्ह्यागु नं सय्के फइ, मखु ला। इच्छा शक्ति हे मदय्कं झीसं छुं नं याये धयाः नं पूवनी मखु। धात्थें जितः नं फर्स्टय् चाहिँ अब रञ्जना लिपि रिलेटेड चाहिँ इजेन हे मखु ला, इनिसिएट यायेगु धाय्का। थथे दु सय्की या। वय्कःया हे उकिं चाहिँ जिं नं सय्कू जुल फर्स्टली ला मखु ला। अले सय्कू सय्कू मखु ला। थःके जक मथाकुसे चाहिँ आः झी थन उबलय् फर्स्ट टाइम चाहिँ कीर्तिपुर नेवाः देय् दबू, किपू नगर समितिं नं चाहिँ झीगु चैतपाखे चाहिँ फर्स्ट टाइम किपुली चाहिँ वय्कःपिनि हे इनिसिएटय् चाहिँ रञ्जना लिपि नां च्वयेगु धयाः प्रोग्राम अर्गनाइज याः। उके चाहिँ फर्स्ट टाइम हे जि पिने वनाः झी मां बा दाजुकिजा तःकेहेँपिनि नां च्वयेगु जुल मखु ला। उके नं यक्व हे न्ह्यइपुल, थःत मवः वर्ड्स नं उबलय् एक्सप्लोर याये खन। अले अन नापं झी थन च्वबा महोत्सव धयाः याःबलय् नं अन झीगु हे थ्व हे अर्गनाइजेसन लोकल युथ नेपालं चाहिँ अन ब्वति कयाः चाहिँ झीसं अन नां च्वया वयागु जुल, नां च्वयागु जुल पासा भाइपिनिगु। अले उबलय् नं जस्ट न्ह्यइपुले धायेमाली। अले इजेन धाःथें नं तुं झी थन उखुन्हु तिनि शनिबार झी लोकल युथ नेपालया चाहिँ जस्ट 1 इयर सेलिब्रेसन धयाः चाहिँ झीसं रञ्जना लिपि वर्कसप आखःया नखः याये धयाः चाहिँ झीसं यानागु जुल। उके नं झी थन पार्टिसिपेन्टया रूपय् झायादीपिं सकलसिनं आफ्नै व्यस्तता दुसां नं झी थ्व ज्याझ्वलय् झायादिल मखु ला। वय्कःपिन्सं सय्कूगु खँ खँ झीत थःत नं मखु ला न्ह्यइपुयाच्वन। अले मखु ला थःत मवः मवः नं अन झी अन बिकी सरं स्यनादीगु चाहिँ मखु ला, रिकल नं जुल, जस्ट अःपुल का। आः न्हापांस्यां नं आः जस्ट मवः मवः वर्ड्स प्लस थपे जुयाच्वंगु दु। इजी, जस्ट थन याये सयाः वःगु दु। झीसं इनिसिएटिभ यल धाःसा चाहिँ नि उकेत ग्वाहालि बीपिं चाहिँ नि दइ धयाः चाहिँ उखुन्हु फिल जुल का एकदम हे। झीसं जुन वर्कसप याये धयाः यानागु जुल, उके चाहिँ नि बिकी सर नं, निर्जला हे, वय्कःया थ्रु नं चाहिँ नि एकछिन वये धयाः वइगु, तर वय्कलं दक्वं स्यना नं बिल छु। व धाःगु मतलब झीसं जब छकः इनिसिएट यानाबिल चाहिँ नि झीत तःधि थकालिपिन्सं नं हेल्प यानाः चाहिँ एकदमै ब्यू जुल। उकेत नं एकदमै धन्यवाद धयागु दु। धाःसा चाहिँ थःगु इच्छा शक्ति जक दयेमाः, शिरीषं धयादी थें। इच्छा शक्ति छगू जक दल ला मनूनं न्ह्यागु नं ज्या पूरा याये फइ धयादीगु चाहिँ आकनपिनि खँ दु। थ्व हे कथं चाहिँ नि आकनपिन्सं गथे छगू च्वसा दय्कादीगु दु। थ्व च्वसा आकनपिन्सं दय्कूगुलिं चाहिँ नि क्यालिग्राफी यानाबलय् चाहिँ आकनपिनि एक्सपिरियन्स गथे जुल? थःम्हेस्यां हे दय्कूगु पेनं चाहिँ थःम्हेस्यां क्यालिग्राफी याइबलय् आकनपिनि मन चाहिँ गुलि तक खुसी जू? उकिया बारे एक्सपिरियन्स कनादिसँ ले। थ्व च्वसाया पति थनं दय्काः झीसं थनं जक युज मयासें झीसं युकेले नं छ्वयागु दु। उकिं चाहिँ नि खुसी ला ठेकाने मरु। झीसं चाहिँ नि 1.5 वर्ष, 2 वर्ष दज्जु, 2 वर्ष न्ह्यः चाहिँ नि झीसं चाहिँ छौ एकदम कम्बो सेट पुरा छौ प्याकेज चाहिँ नि झीसं चाहिँ नि उखि न्युयोर्कय् अर्डर याःगुलिं चाहिँ झीसं, जिमिसं चाहिँ नि दय्काः चाहिँ नि उखि छ्वयागु जुल। आः व धाःगु मतलब झीसं थन लोकल्ली जक मखु कि, झीसं थन पासापिन्सं यदि माल धाःसा झीसं अर्डर यात धाःसा जिमिसं दय्काः ब्यू जुल। अले हरेक गन प्रोग्राम जूसा चाहिँ नि जिमिसं न्यन यंकेगु, मि नं मियु जुल। अले उलि जक मखया चाहिँ झीसं न्युयोर्कय् नं झी थकालिपिन्त जुन बीबलय् चाहिँ नि एकदमै खुसी का। नेपालय् जक मखु, झी एक्सपोर्ट नं जुल धाइ नि। हजुर, आकपिनि खुसी मन नं पिहां वया, मेपिन्सं च्वःगु खंबलय् नं आकपिनि मन चाहिँ सिक्कै हर्षित जू खनेदिल। हजुर, एकदम। दिनेशजु, आकपिनि एक्सपिरियन्स नं गथे जुल? एक्सपिरियन्स धायेबलय् फर्स्ट टाइम जिं ट्राई यानागु धइगु थ्व हाइलाइटर जुल। हजुर। अले व धुंकाः जिं युज यानागु धइगु झीसं हे, झीगु हे प्रडक्ट च्वसा हे जुल, ब्याम्बु मेडवाला हे जुल। उके युज यानाबलय् चाहिँ थःत यक्व हे खुसी लागे जुल मला। छौ ला थःगु प्रडक्ट जुल मला। उके माथि झन् जस्ट एक्सप्लेन हे याये मवया झन् छु जुन यो फिलिङ। हजुर, अले मन सिक्कै खुसी जुया चाहिँ आकन त एक्सप्लेन हे याये मवल धाइथें जुल। हजुर, अरे। खास झीसं चाहिँ फर्स्टली चाहिँ थःत हे धया दय्कू जुल। जुजु जुजु झीसं फेसबुक पेज दय्का, अन इन्स्टाग्राम पेज दय्का, उके चाहिँ झीत फर्स्टली चाहिँ झीथाय् थन नेपालय् च्वंपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्सं चाहिँ झीत अर्डर यानादिल। झीसं फर्स्ट अर्डर तःबलय् थःत दुने नं हे मखन मेगु टाइपया खुसी व्यक्त जू जुल। फर्स्टली झीसं थन काठमाडौं सप्लाई याना, अन भक्तपुर वना, भक्तपुर तक नं झीसं चाहिँ फर्स्ट फर्स्ट दय्कबलय् चाहिँ झीगु सप्लाई जू जुल। वय्कःपिन्सं नं थःगु पति अझ एक्सपिरियन्स कनादीबलय् व झीगु च्वसा युज याना एक्सपिरियन्स झीत मेसेज थ्रु, पोस्ट थ्रु याना हःबलय् चाहिँ झीत च्वसा दय्की पासापिं दक्वसितं नं जस्ट खुसी चाहिँ लागे जुल। अले झीसं हजुर मेन्सन याये आःतक मेन्सन मजूनि, झीसं थ्व च्वसा धया गन झीसं धुतिकथं च्वयु गन दय्केयु धया आइडिया वःगु नं खँ जुइ फु। व चाहिँ नि मेनली चाहिँ नि झीसं चाहिँ नि सुनिता म्यामया थ्रु नं खः थ्व चाहिँ। वय्कलं चाहिँ नि झीत चाहिँ नि सजेसन नं ब्यू जुल। अले थ्व चाहिँ नि वय्कलं चाहिँ जिमित चाहिँ मखुत, मेगु पति कथि जुन दइ नि, न्हाय्पं कथि, उकिं दय्कातःगु पति खंबलय् चाहिँ नि, अले थ्व चाहिँ मेगुलिं नं दय्के ज्यू धया आइडिया बिल, अले व नं चाहिँ नि सिधै धुतिकथि वन का। धुतिकथि धाःसा ले चिप, ब्याम्बु, बः नं लाइ, एकदम लङ लास्टिङ नं जुइ, ड्युरेबल नं जुइ जूबलय् आः ज्यू धया चाहिँ जिमिसं चाहिँ अन सुरु याना यना का। सुनिता म्यामत नं एकदम धन्यवाद। यस। हेल्प यानादीम्ह नं सुनिता म्याम हे धायेमाली, छाय्धाःसा झीसं युएस वाला सप्लाई धाइ नि, हजुर। इसे नं न्हाचः धयादी थें, सुनिता म्यामं चाहिँ झीत व टाइमय् नं यक्व हे हेल्प यानादीगु दु। धायेमाली, धायेगु खःसा चाहिँ झीत अर्डर चाहिँ मेनली सुनिता म्यामं हे याना हे धायेका। हजुर, हजुर। Most thankful to her. एकदमै, एकदमै। धाःसा चाहिँ नि आकनपिन्त छौ आइडिया कथं चाहिँ नि सुनिता डंगोल म्यामं चाहिँ नि बियादीगु जुल। अले थ्व हे कथं आकनपिन्त थ्व पेन थःपिन्त जक दय्का दय्का चाहिँ नि थ्व छौ बिजनेस नं याये फइ धाइथें चाहिँ नि आकनपिन्त आइडिया चाहिँ गनं वल? न्हाचः शिरीषं धाःथें, जिं धाःथें नं तुं। थ्व चाहिँ नि फर्स्ट चाहिँ खँ धाइ, खँ चाहिँ नि सुनिता म्यामके लाते। अले अन सजेसन ब्यूबलय् छिमिसं थ्व दय्के फइ फइ नि या उलि धाःबलय् जिमित एकदम मोटिभेट जुल छु। आः थ्व झीसं निम्हय्सियां दय्के फइ, झीसं दय्के फइ धायेगु ला झीसं थ्व मखना पासापिन्त नं स्यने नं फइ, मी नं फइ धाइथें जुल। आः थ्व ला नर्मल्ली दक्वस्यां नं हाइलाइटर अथवा मेगु पति पेन, इङ्क पेन युज यानाच्वंगु टाइमय् झीसं अथेन्टिक पुरा नेचुरली अभाइलेबल सोर्सं दय्कूगु पति चिज मनूतय्सं नं न्याइ न्याइ अब्भियसली धया म्यामं नं धाःबलय् चाहिँ ज्यू धया चाहिँ जिमिसं चाहिँ नि आः थ्व नं मी फइ, थौंकन्हय् जमानाय् न्ह्यागु नं मिले फइ फइ नि, थःगु ल्हातय् खः धाइथें जूबलय् चाहिँ नि ज्यू धयाः जिमिसं चाहिँ इनिसिएटिभ यानागु खः। हजुर। धाःसा झीगु थ्व आःयापिं जेनेरेसनपिन्सं चाहिँ झी रञ्जना लिपि, क्यालिग्राफी धकाः यक्व याना मच्वंगु टाइमय् चाहिँ नि आखुनपिन्सं छगू च्वसा धकाः छगू याना, रञ्जना लिपिया निंतिं चाहिँ च्वसा छगू दय्कादिल। आखुनपिन्सं सिक्क तःधंगु ज्या नं यानाच्वंगु दु धायेमाली थ्व चिरो उमेरय्, यङ एजय् पाखें। Thank you. आखुनपिन्सं थ्व च्वसाया पति छगू यङ जेनेरेसनय् नं आखुनपिन्सं गुलि तक इम्प्याक्ट यानागु दु थें च्वं? जिगु हिसाबं चाहिँ नि थ्व च्वसा धयाः चाहिँ नि खँय् मखंपिन्सं नं न्हू न्हू चिज ट्राई याये नि धाइथें हिसाबं नं काःगु दु, युज याःगु दु, ट्राई याःगु दु धयाका। व जुन पासापिं क्यालिग्राफी यानाच्वंपिं दइ, इमिसं ला ब्रस नं युज याःसा मखु ला। तर अय्सां नं मखु, पासापिन्सं लिकुपट्टि च्वसा नं छाय् युज मयाः धाइथें च्वसा नं युज याःगु दु। अले न्हू न्हू पासापिन्सं चाहिँ नि झीपट्टि माः भ्याः जुल, सय्के माः धयाः चाहिँ नि सय्कू नं दु। उकिं चाहिँ एकदमै खुसी लय् जुका दु चाहिँ। शिरीषजी, आखुनयापट्टि? खय्त ला झीसं दय्कातःगु च्वसा, झीसं गन गन प्रोग्राम जुल, अन नं यनातःगु हे जुल मखु ला। मेन खुसी लागे जू गुबलय् धाःसा चाहिँ झीसं चोभाः फेस्टिभलय् चाहिँ झीसं दय्कातःगु च्वसा नं जस्ट स्मल साइजवाला झीसं अन प्रदर्शनी या बिक्रीया लागि यानागु जुल मखु ला। उबलय् चाहिँ झीसं अन जस्ट चिचिधिपिं बाबुनानुपिं चाहिँ वल मखु ला, अले वय्कःपिनिगु नां च्वयाबिल धाल। व च्वयाबिया अले झीसं अन न्ह्यःने तयातःगुपट्टि चाहिँ च्वसा वय्कःपिन्सं खन छु। अले थ्व छु ले, थ्व गनं दय्कू धयाः वय्कःपिनिगु मखु ला उत्सुकता। वय्कःपिनिगु जस्ट क्वेसन चाहिँ यक्व खुसी लागे जुल मखु ला फर्स्टली। अले झीसं रिप्लाई बीबलय् चाहिँ वय्कःपिन्सं थ्व जिं नं यने नि, जिके नं छेँय् इङ्क दु, जिं नं ट्राई याना स्वये धाःबलय् चाहिँ मखु ला भचा भिन्न किसिमया खुसी लागे जुल। जस्ट झी तःधिपिं जक मखु कि चिचिधिपिं नानबाबुपिन्सं नं थः नं याना स्वये नि, थःगु हे लिपि खः, याना स्वये धाःबलय् चाहिँ भचा मेथें खुसी लागे जुल। हजुर, ताःला आखुनपिनि थ्व च्वसायुपट्टि छौ चाहिँ यङ जेनेरेसनय् चाहिँ छौ आखुनपिं नं छौ यङ एज जुया चाहिँ यङ जेनेरेसनत अझ यक्व इम्प्याक्ट नं पारे जुयाच्वंगु दु थुके कथं। अले थ्व हे लिसे चाहिँ आखुनपिनि आः चाहिँ बिजनेस गथे जुयाच्वंगु दु थें? आः धायेमाल धाःसा चाहिँ झीगु थ्व फुल टाइम बिजनेस धयाः झीसं मकया, छाय्धाःसा आः झीपिं नं छौ स्टुडेन्ट खः मला। आः बिजनेसयु रूपय् चाहिँ आः सुनानं झीत दय्का ब्यु नि धयाः धाल धाःसा चाहिँ झीसं दय्का डेलिभर नं याना। तर थ्व चाहिँ बिजनेस चाहिँ जस्ट अर्डर वःलिसे चाहिँ झीसं यानाच्वनागु दु। हजुर। ताःला आखुनपिन्त वय्कःपिं सुनानं छौ अर्डर बियाहःसा आखुनपिन्सं दय्का चाहिँ डेलिभर यायेगु हे जुइ। हजुर। झीसं म्हाः चाहिँ धाइ। हजुर। नो वर्ड चाहिँ मवल। हजुर। हजुर, ठीक छ। अले थ्व हे कथं चाहिँ नि आखुनपिन्त कन्ट्याक्ट यायेत चाहिँ नि, जस्तै च्वसा मालं आखुनपिन्त कन्ट्याक्ट याये माःसा गथे यानाः कन्ट्याक्ट याये जुइ, फेसबुक, इन्स्टाग्राम छुके पाखे? झी च्वसा पसः धयाः चाहिँ फेसबुकय् नं पेज दु। वइ लिसे चाहिँ झी च्वसा पसः धयाः चाहिँ इन्स्टाग्रामय् नं पेज दु। सुइत नं माल धाःसा चाहिँ झीत उके मेसेज नं हयादिसँ, झीसं उकेयु थ्रु नं सप्लाई याउ जुइ। हजुर। अले थ्व हे कथं चाहिँ नि आखुनपिनि च्वसायु प्राइस नासेक या चाहिँ नि क्वालिटी, आखुनपिन्सं क्वालिटी ला धयादियो दु, लङ लास्टिङ जू धकाः। जस्तै ग्राहकपिनिउपट्टि भ्यू नासेक या चाहिँ क्वालिटी, अले उकेउपट्टि गुलि तक क्वान्टिटीले आखुनपिन्सं प्रोभाइड याना बी फइ धकाः उके कथं नं छकः धयादिसँ। क्वान्टिटी झीत गुलि धाल झीसं सकभर व पुरा याये जुइ मखला। उके नाइ नास्ति जुइ हे मखु। क्वालिटी, क्वान्टिटी मामला ला, क्वालिटी लागि चाहिँ झीसं चाहिँ धुति कथि जुल मखला। उके चाहिँ झी तया ततं सुके जुयावनीबलय् उके कलर छौ व कम जुयावनी नि। अले उके लागि चाहिँ झीसं फर्स्टली चाहिँ दय्कीबलय् थ्व झी च्वसाले चाहिँ कलर याउ जुइ। थ्व फर्स्टय् चाहिँ पुरा लिकना, अले खाक्सी दले याना, खाक्सी लागे याना चाहिँ नि कलर याना, जस्ट छुके छौ लुक बिउ लागि चाहिँ व यानु जुल। अले व थ्व लुक याना नं आपाःसां झीत प्रेज यानादीगु नं दु। अले निबला अरे युज हे जुइ जुल। साइड बाइले चाहिँ झीउ चाहिँ थ्व कलर याना चाहिँ झीसं सप्लाई यानु जुल। फर्स्टली चाहिँ झीसं जस्ट विदाउट एनी मखना, धुतियु कटिङ दय्‌कल, अले विथ जस्ट आउटर लेयर झीसं खुर्के याना, कलर याना जक सप्लाई यानु जुल मला। अले व जुइबलय् चाहिँ छु जुल धाःसा चाहिँ झीउ थ्व भचा सुके जुइबलय् खार खार मिना झीउ च्वइबलय् झीउ ल्हातय् घाः जुइउ अय् सम्भावना जुइ नि। अले उकेत चाहिँ मध्यनजर याना चाहिँ झीसं लिपा वया थुकेत चाहिँ खाक्सी याना भचा चिल्लो दय्‌का अले थुके कलर यानबलय् चाहिँ थुके लुक नं भचा बांलाउ जुल। अले थ्व कलर नं भचा लङ लास्टिङ हे जुइउ जुया झीसं चाहिँ अर्ना चाहिँ सप्लाई याना जुल। अले सिरिसयु धासे धावे खने चाहिँ थपेना। झीउपट्टि जब इङ्क पेन स्यनी, उके बल पेन स्यनी, बल उडे जुल्ला चाहिँ नि युज या जी मखुत, पेन हे फेरे या माली। तर झीउपट्टि थ्व च्वसा चाहिँ अन मखु का। आ थ्व च्वसा धाउपट्टि नेचुरल प्रडक्ट जुल। थुकेत यदि निब स्यं स्यन अथवा छुं जुया जुल धाःसा थःयुपट्टि साइज मयल धाःसा झीसं अझै उकेत अझै देकी जु का। झीउपट्टि आ थ्व छुइ च्वंपट्टि भाग यदि त्वःलु त अथवा थःयुत व साइज मयल धाःसा झीसं अझै खुर्के याना थःयुपट्टि इच्छा गुलि उलि चाहिँ नि साइज नं मिले जुल, गपाय् पुयाउ नं मिले जुल। थ्व चाहिँ नि झीसं च्वसा पसः धया चाहिँ नि झी फेसबुकय् चाहिँ नि इन्स्टालय् नं झीसं भिडियो नं तया थ्यू दु, गय् याना दय्‌कू धया। व छकः अलग सर्लक्क छकः जक स्वल्या नं आइडिया वये वइ का थ्व गय् याना दय्‌कू धयाउपट्टि। धाले आखनपिन्सं चाहिँ नि थुके च्वसा दय्‌केगुपट्टि भिडियो नं उके चाहिँ अपलोड यानादीगु दु। हजुर। हजुर। अले झीसं चाहिँ फोर डिफरेन्ट साइजेस त नं अभाइलेबल यानागु दु। व साइज नं झीसं पोस्ट यानादीगु दु। स्वयादिसँ ज्यू। झीगु पेजय् वना फलो याना स्वयादिसँ ज्यू। हजुर, अले आखनपिन्त गयो साइज माःगु खः, व साइजयु चाहिँ झीसं दय्‌कागु जुल। स्मल, मिडियम, लार्ज व एक्स्ट्रा लार्ज चारवटा साइज चाहिँ झीसं आःतकयुलि चाहिँ व चारवटा साइज चाहिँ झीके दु जुल। हजुर। धाले आखनपिनिगु थ्व च्वसा चाहिँ अफोर्डेबल खः कि मखु, थुके प्राइस नं छकः धयादिसँ नि। यस, it's affordable मला। झीगु प्राइस चाहिँ नर्मल्ली 100 रुपिज जक यानागु जुल। हजुर। झी नर्मल्ली क्यालिग्राफी पेन काये माला एकदमै ठिकै, एकदमै ठिकै जुइ। अले झीउपट्टि आः थ्व च्वसा चाहिँ नि एकदम, एकदमै अफोर्डेबल, एकदमै, झीउपट्टि साइज अनुसार प्राइस भेरी जुइ ल। आः थुके झीउ अन्डर 200 हे दक्व दक्वसिबय् एक्स्ट्रा लार्ज साइजपट्टि च्वसा नं वइ जुल। व धाउ मतलब ला झीसं चिप उचुपट्टि पेन, च्वसा युज याये खं जुल, टप युज याये खं जुल, एकदमै, एकदमै अफोर्डेबल का। हजुर, धाले झीउ थ्व क्यालिग्राफीयापट्टि पेन अयो यक्व हाई प्राइस जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ नि आखनपिन्सं चाहिँ गय् याना थुकेत छौ अफोर्डेबल प्राइसय्, 200 लि गय् याना आखनपिन्सं हित चाहिँ म्यानेज यानादीगु दु? थ्व चाहिँ नि गथे जुल धाःसा, झीउपट्टि मेउपट्टि क्यालिग्राफी पेन त उकेत मेन छु माल, प्लास्टिक बडी माल, उकेत मेटल बडी माल, उकेत इङ्क माल, मखला। आ झीउपट्टि धुति कथिले एकदमै सिम्पल, मात्र माउ धाउ च्वसा, च्वसा धाइ मतलब धुति कथि, मखला। धुति कथि जक दःसा ला उकेत ला मात्र सेप जक बिया बिल्ला ला उकेत इङ्कय् च्वबे याना युज यात धाःसा व चले जुल। झीउपट्टि एकदमै सिम्पल, पहिलेपट्टि म्यानुफ्याक्चरिङ कस्ट एकदम हाई जुइ धाःसा झीउपट्टि चाहिँ लगभग एकदमै कम का। उके याना चाहिँ नि प्राइस नं फरक जुइ का। ए, हजुर। धाले झीगु अःपुक चाहिँ 200यु दुने चाहिँ आखनपिन्सं पेन दय्‌कादीगु दु। थुके याना चाहिँ नि छौ झी क्यालिग्राफी याइपिं गुलि नं दु, वय्‌कःपिन्त सिक्क अःपु नं जू जुइ थुके कथं। अले थ्व लिसे चाहिँ नि आखनपिन्सं छौ आखःया बाखं धाइथें चाहिँ छौ रञ्जना लिपि सेसन नं यानादीगु दु। थ्व सेसनयु कथं चाहिँ नि थ्व सेसन गथे खः, गथे यानु खः, उके बारे नं छकः धयादिसँ नि। आखःया नखः धाउ चाहिँ नि झीउपट्टि आखःया नखः का। झी चाहिँ नि रञ्जना लिपि चाहिँ नि वर्कसप खः थ्व चाहिँ। थ्व चाहिँ नि झीसं चाहिँ नि पहिला चाहिँ नि उखुन्हुतिं जक छन्हु जक यानु धाःसा आः चाहिँ नि प्लान जुयाच्वंगु दु, आः चाहिँ नि छन्हु जक मजुसे भतिचा आपाः प्याकेज हे। व चाहिँ नि जब छम्ह निम्ह पासापिन्सं सय्‌की धाःसा व चाहिँ मज्जां दक्वं सय्‌कियु हिसाबं हे झीसं चाहिँ रञ्जना लिपि वर्कसप सय्‌कियु, स्यनियु हिसाबं चाहिँ नि यानाच्वंगु दु। हजुर, अले आखनपिनि थ्व वर्कसपयु सेसनयुपट्टि चाहिँ छौ मोटिभ कथं उद्देश्य चाहिँ गथे खः? थ्व आखःया नखः धाउपट्टि चाहिँ नि झीउपट्टि सकेसम्म झीउपट्टि पासापिन्सं, पासाभाइपिन्सं चाहिँ नि झीपिं रञ्जना लिपि चाहिँ सय्‌केमाः। झीपट्टि फर्स्ट इन्टरनेसनली प्रमोट याः सिमा न्ह्यः ला पहिला थःयोपट्टि झी हे बस्ती च्वंपिं मां भाय् सय्‌केमाल नि पहिला। व चाहिँ नि पहिला थःयो पासापिन्के सय्‌की, स्यनी, व धुंकाः चाहिँ झीपट्टि अझ होमस्टे दु, झीपट्टि कीर्तिपुर होमस्टे दु, अन चाहिँ नि फरेनरतय्‌त नं झीसं चाहिँ नि स्यनाच्वनागु दु रञ्जना लिपि। झीसं चाहिँ नि साइड बाइ साइड यानाच्वनागु दु का। झीपट्टि लोकल मनूतय्‌त नं स्यनाच्वनागु दु, फरेनरत जुन झीथाय् नेपालय् चाःहिउपिं दु, इमित नं झीसं चाहिँ स्यनाच्वनागु दु का। हजुर, शिरीषजी, आकनं नं खँ तयादीत इनाप यानाच्वना। झीगु आखःया नखःया हे मोटिभ धायेमाःसा चाहिँ फर्स्टली चाहिँ पहिला थःयो लोकल पिपल, थःथाय् लोकल्ली दीपिन्त चाहिँ, वय्‌कःपिनिगु नं इच्छा दु, झीत आपाःस्यां न्यनाच्वंगु दु मला, जिगु नां च्वयाब्यु, जिगु नां च्वयाब्यु धयादी मला। वय्‌कःपिन्त चाहिँ आकनयु नां च्वयेस्यां आकनं हे थःयु नां च्वय्‌के फःसा चाहिँ सय्‌कादिसँ चाहिँ गथे च्वं ले धयागु हिसाबं चाहिँ झीगु छगू फर्स्ट व जुल मोटिभ हे मला। झीसं नां च्वयाब्यूस्यां नं वय्‌कःपिन्सं सय्‌काः आफै थःयु नां च्वये सयेमा धयागु चाहिँ छगू मोटिभ जुल आखःया नखःया। हजुर। अले थ्व हे आखःया नखःया सेसनय् चाहिँ नि आकनपिनि जस्तो पार्टिसिपेन्टपिन्त वय्‌कःपिन्सं चाहिँ गथे यानाः सय्‌कादिल, गथे जुल आकनपिनि एक्सपिरियन्स छगू पार्टिसिपेन्टपिं नाप चाहिँ नि? आखःया नखः फर 1 डे वर्कसप चाहिँ एकदमै दामी जुल का। झी छन्हु भित्रय् नं झी यक्व से यक्व पासापिन्सं चाहिँ युवात हे दु। व जुया नं जुइ, एकदम याकनं क्याच यानादिल छु। छकलमे व आखः च्वइबलय् नं दक्वं स्ट्रोक नं मिले जु। व च्वयाच्वंपिन्सं गथे च्वइ नि, ठ्याक्क अथे च्वयाबीबलय् चाहिँ एकदमै खुसी का। छन्हुपट्टि दिन, छन्हुपट्टि वर्कसपय् उलि च्वये फत धाःसा, यदि वय्‌कःपिन्त 1 हप्ता अथवा 2 हप्ता अथवा 1 महिना ट्रेनिङ बीबलय् ला पर्फेक्ट ज्यू जुल। हजुर। शिरीषजी, आकनयु खँ तयादीत इनाप यानाच्वना। पासा इजेना धाःथें खः। फर्स्ट डे रञ्जना लिपि स्ट्रोक, छु रञ्जना लिपि धाःगु हे छुं मस्यूपिं नं झायादीगु दु का झी। अन अथे स्वइबलय् वय्‌कःपिन्सं थःयु नां च्वये सःबलय् वय्‌कःपिनि खुसी खँ खः मखना। अब जस्ट 1 डे वर्कसपं थःयु नां, सिम्पल नां च्वये सल धाःसा वय्‌कःपिन्सं आः झी 1 विक प्याकेज, मन्थ प्याकेज हे अझ बांलाकाः यने फइ मखना। व धयागु चाहिँ व जुल का इभेन्ट। तर थ्व हे कथं चाहिँ नि आकनपिनि पार्टिसिपेन्टपिन्सं चाहिँ गथे बांलाक सय्‌कादीगु दु धाःसा, थुके चाहिँ नि अझ ब्वति काये मास्ति चाहिँ नि आकनपिन्त गन यानाः कन्ट्याक्ट यानादी फइ? झीगु लोकल युथ नेपाल पेज दु, फेसबुक पेज। झीसं चाहिँ अथवा आखःया नखः धयाः चाहिँ लोकल युथ नेपाल अर्गनाइजेसन पाखें यानागु जुल। उहे सिलसिला चाहिँ झीसं च्वसा पसः नं उके इन्क्लुड यानाः चाहिँ निगू नं मिले जुयाः चाहिँ छगू आखःया नखः इभेन्ट यानागु जुल। सुयातं नं सय्‌के मास्ति धाःसा चाहिँ झीगु लोकल युथ नेपाल फेसबुक पेजय् वनाः झीत टेक्स्ट यानादीसां जिल। झीगु आः नेक्स्ट इभेन्ट नं जस्ट केही दिनमा जुइत्यंगु हे दु। जस्ट झीत पेजय् फलो यानादिसँ, अले के मेसेज यानादिल धाःसा वय्‌कःपिन्सं नं जस्ट ब्वति कायेत चाहिँ अःपुइ। हजुर, झीपट्टि लोकल युथ नेपाल इन्स्टालय् नं दु, फेसबुकय् नं दु। यदि उके छकः फलो जक यानाबिल धाःसा, रञ्जना लिपि जक मखु, मेमेगु नं झी नेपाल भाषा सम्बन्धी अथवा झी कल्चरल सम्बन्धी दक्वं खँ चाहिँ नि अन पोस्ट यानाबी, अन चाहिँ नि इन्फर्मेसन वइ। लोकल युथ नेपाल चाहिँ नि फेसबुक व इन्स्टालय् फलो यानादिसँ। हजुर, थ्व हे कथं चाहिँ नि आकनपिनिगु मेगु सेसन गुबलय् वइगु थें, थुकिया निंतिं चाहिँ नि मनूपिन्सं गय् यानाः तयारी यायेमाः थें, आकनपिनिगु च्वसा, थःम्हेस्यां च्वसा ज्वनावयागु खः ला कि आकनपिन्सं च्वसा बियादीगु खः ला कि गथे खः थें? थुके चाहिँ नि झीपट्टि सेसन चाहिँ नि थुबलय् जुइ धयाः चाहिँ नि फिक्स चाहिँ मजूनि, तर याकनं हे जुइ न। उके चाहिँ झीसं, पासापिन्सं चाहिँ लोकल युथ नेपाल चाहिँ फलो यानादिसँ। उके दक्वं इन्फर्मेसनत वइ, नोटिसत। अले उखुन्हु तिनि क्लास यानागु पासापिन्सं चाहिँ नि च्वसा यंकूगु दु। यदि थःके दु धाःसा थः नं ज्वना वःसा ज्यू। यदि मरु धाःसा चाहिँ झीसं बी। झी च्वसा पसलं च्वसा ला हयागु दु। यदि मरु धाःसा झीसं च्वसा चाहिँ बी। हजुर, धाःसा आकनं अन च्वसा छगू नं दक्वसिनं पार्टिसिपेन्टपिन्त बिया चाहिँ ग्वाहालि नं यानादीगु दु छगू रञ्जना हानं झीगु आखःया नखःया झायादीपिन्त चाहिँ झीगु स्पेसल डिस्काउन्ट नं दु जुल च्वसालय्। हजुर। हजुर, धाःसा आकनपिन्के चाहिँ रञ्जना लिपि थ्व सेसनय् वया चाहिँ नि च्वसा कायेत नं डिस्काउन्ट रूपं चाहिँ आकनपिन्के च्वसा काये फइ जुल। हजुर। अनि डिस्काउन्ट रेटय् च्वसा नाप झीसं रञ्जना लिपि नं सय्‌के फइ जुल। ए हजुर। निगू नं ज्या नाप नाप जुइ जुल धाःसा। हजुर। अले थ्व हे कथं चाहिँ नि आकनपिन्सं च्वसा दय्‌कादीगुलिं चाहिँ नि आकनपिन्सं च्वसा धुतिकथि दय्‌कादी धाल। धुतिकथि दय्‌केबलय् चाहिँ आकनपिन्सं धुतिकथं चाहिँ गन माः वना आकनपिन्सं आः झीगु थ्व शहरयुपति एरियालय् चाहिँ नि आकनपिन्सं धुतिकथि चाहिँ नि माला काये फु कि मफु, गथे च्वं, उके बारे एक्सपिरियन्स छकः कनादिसँ नि। धुतिकथि खास झीथाय् नेचुरली अभाइलेबल हे जुइ जुल मखु ला। मोस्टली चाहिँ झीसं थन झीगु हे कीर्तिपुर किपली हे कायेगु जुल। किपली झी चाहिँ थन बाघभैरवय् चाहिँ धुतिकथि अभाइलेबल दु। झीसं चाहिँ आः तक नं अन हे, अन हे कयाच्वनागु जुल। हजुर, धाःसा आकनपिन्सं चाहिँ नि थन अभाइलेबल दुपति धुतिकथियात चाहिँ नि बांलाक उपयोग यानादीगु दु। थ्व हे कथं चाहिँ नि झीगु धुतिकथित युज याना यानादीगु दु आकनपिन्सं। थ्व हे कथं आकनपिन्सं मेमेगु पेन, मेमेगु मेटेरियल चाहिँ नि पेन दय्‌केत कोसिस यानादीगु दु कि मरु थें? We are trying our best, हैन? झीसं चाहिँ मेमेगु नं छकः दय्‌का स्वयेबलय् धया चाहिँ प्लानिङ जूगु दु। आः तक चाहिँ जस्ट मजूनि। व नं बिस्तारं झीगु आः लिपांगु दिनय् चाहिँ व नं वइ। वइ। थ्व क्यान जुन दु, झीसं चाहिँ थ्व चाहिँ नि धुतिकथि जुल, धुतिकथि नं थन च्वसा दय्‌कातःगु जुल। आः थुकित क्वय् नं युज याये जुइक चाहिँ नि थ्व चाहिँ नि क्यानयुपति टिन का। थुकित चाहिँ नि झी चाहिँ नि दुने तयाः मिलनातःगु। आः थ्व धाःगु मतलब झीसं निगू नं पाखें च्वये जुइक यानातःगु दु। थथे हे मेमेगु प्रोडक्ट नं वइ, अन the way. हजुर, धाःसा टु इन वान प्रोडक्ट चाहिँ आकनपिन्सं पिकायेत खोजे यानादीगु दु। थ्व हे कथं चाहिँ नि झीगु थ्व च्वसायागु बिजनेस याइबलय् चाहिँ नि आकनपिं छगू यङ जेनेरेसनपिन्त चाहिँ नि आकनपिं च्वसा छगू साइड बिजनेस याना चाहिँ नि आकनया जीवनय् चाहिँ नि गुलि तक छगू टाइम म्यानेजमेन्ट नासें कयाः छगू बिजनेस म्यानेजमेन्ट यायेत चाहिँ गुलि तक सहयोग यायेगु दु, अले आकनपिन्सं टाइम म्यानेज गय् याना यानादीगु दु थुके निंतिं? थ्व चाहिँ दक्वं इच्छा शक्ति जुल। थःयुपति कल्चरप्रति, थःयु भाषाप्रति गुलि माया दु, उकिं याना चाहिँ नि कलेज छथाय् दु, थःयुपति ज्या छथाय् दु, तर थ्व बिजनेस नं छथाय् दु का। दक्वं साइड बाइ साइड मिलनाच्वन धायेमाली का। हजुर, शिरीषजी, आकनया खँ तयादी। डिजिटल झीसं टाइम म्यानेज जुल, आः थःयु न्हाचः धाइ नि इच्छा शक्ति दतले न्ह्यागु नं याये फइ। इच्छा शक्ति दइबलय् झीसं आः थ्व 1 घण्टा, 10 मिनेट, 5 मिनेट जक च्वना नं याये फइ जुल। अले उके चाहिँ झीत टाइम म्यानेजमेन्टय् चाहिँ आः तक नं छुं नं कठिनाइ त अयो मवनी। हजुर। धाःसा आकनपिन्सं च्वसा दय्‌कादीबलय् चाहिँ नि आकनपिन्त गुलि तक थाकु, गुलि तक अःपु, उके बारे नं छकः एक्सपिरियन्स कनादिसँ नि। It's all about team work. झीसं चाहिँ आः थ्व टिम मिले जुयाः याउ जुल मला। फर्स्ट डे धुतिकथि माला हल। अले उकेत सेप बिल। व हे झीसं याकः नं याउ मखु कि ग्रुप टिम मिले जुयाः याबलय् चाहिँ झीत टाइम म्यानेजमेन्ट नं अःपुल, अले दय्‌केबलय् नं अःपुइ जुल। जस्ट टिम वर्क हे धायेमाली का छौ। टिम दतले झीसं याये फइ। हजुर। अले झीत थ्व च्वसा दय्‌केबलय् हेल्प यानादीम्ह चाहिँ झी सदीक्षा महर्जन पासा नं दु जुल। वय्‌कलं नं झीत थुके चाहिँ हेल्प यानादी। धाःसा आकनपिनि छौ टिम नं चाहिँ नि वर्क डिभाइड याउ कथं चाहिँ नि दक्व ज्या यायेत चाहिँ नि अःपु धयादीगु जुल। इजेनजी, आकनया नं खँ तयादीत इनाप यानाच्वना। हजुर, शिरीषं धाःथें तुं झीसं थ्व दक्वं थःयुपति इच्छा शक्ति नं जुल, थःयुपति टिम वर्क नं जुल, थन गय् याना म्यानेजमेन्ट याउ धयागु खँ नं जुल। थ्व धुतिकथि चाहिँ नि झीसं जुन रलय् दइ मला व चाना हया उकेत बच्छि बच्छि चाना उकेत सेप बिया उकेत खाक्सिं बुला कलर इका, निप चेक याना, निप दय्‌का, व जुन प्रोसेस है, व चाहिँ नि दक्वं छगू टिम भित्र जुया, थ्व दय्के नं न्ह्याइपुसे का। टिम दइबलय् झीगु टाइम वःगु नं चाइ मखु जुल। हजुर। दक्व नाप जूगु कथं चाहिँ नि ई वःगु नं चाइ मखु जुल। हजुर। थ्व हे कथं चाहिँ आकर्मीपिन्सं झी च्वसा दय्केबलय् चाहिँ नि छन्हु न्हिच्छिलय् आकर्मीपिन्सं ग्वःपु च्वसा दय्काच्वना? झीसं ला यायेबलय् चाहिँ लगभग 50 टु 60 वटा चाहिँ बने जूगु दु, आःतकया रेकर्डय् चाहिँ। हजुर। तर आकर्मीपिन्सं न्हिच्छिलय् उलिमछि च्वसा दय्केबलय् चाहिँ आकर्मीपिनिगु ल्हाः स्याःगु कथं नासे कया, छुं छुं नासे धुतिकति मालीगु नासे कया, यक्व थाकु जूगु कथं चाहिँ नि, छगू थासय् थाकु नं जू, छगू थासय् पासापिं नाप च्वना दय्केबलय् न्ह्याइपुसे च्वं। उकी कथं चाहिँ छगू बिजनेस यायेगु तरिका, थ्व दक्व समग्रलय् वनेबलय् चाहिँ नि, झी आकर्मीपिन्सं छगू यानाच्वंगुलिं चाहिँ नि, झी समाजय्, नेवाः समाजय् गथे असर जुयाच्वंगु दु धाइथें चाहिँ आकर्मीपिन्त च्वं। थ्व चाहिँ नि, जुन झीपिं थ्व नेचुरली अभाइलेबल जू जुया चाहिँ, थुकित दय्के नं अःपु मखु ला। झीसं समाजय् चाहिँ नि, काइ थुकिपट्टि, थ्व धुतिकथि नं, थ्व नं याये ज्यू, थ्व नं दय्के ज्यू धाइगु छगू इक्जाम्पल नं क्यने दत मखु ला। अले जुन धुतिकथि थौंया जमानाय्, जुन एकदम कम मात्रालय् खनी का, झी न्हापा आपाः खने दइ धाःसा थौंकन्हय् चाहिँ एकदमै कम जू जुल। आः थुकिं थ्व नं याये ज्यू धया झीसं जुन क्यने धुंकाः ला, ए, धुतिकथि नं पिनातये माः है, झीगु थासय् झीगुपट्टि केबे अथवा बाली धया मखु ला। उकिं यानाः झीगुपट्टि जुन इन्भाइरोमेन्टय् नं असर परे जुइ, हेल्प ला जुइ जुल। हजुर। इकोसिस्टमय् नं हेल्प जुइ जुल। हजुर। सियुसी आकर्मी खँ तयादिसँ नि। नेचुरली अभाइलेबल मटेरियल जुइबलय् चाहिँ आपाःसिनं नं सीन, ए, धुतिकथि थ्व नं याये ज्यू खनी का धइगु नं छगू इक्जाम्पल वइ जुल। हजुर। Sorry for disturbance. थ्व हे कथं चाहिँ नि, आकर्मीपिन्सं छगू यङ एजय् चाहिँ छगू बिजनेस यानादीगु दु। थ्व नं नेवाः संस्कृति परम्परायात न्ह्याका, छगू क्यालिग्राफीयात न्ह्याका वनाच्वंगु दु। थुकी चाहिँ नि आः झीगु यङ जेनेरेसनपिन्सं चाहिँ, यङ जेनेरेसनपिन्त चाहिँ नि आकनं चाहिँ नि छु छगू मेसेज बीत सःगु दु? थः न्ह्याके जेनेरेसन टेक्नोलोजी बांलायेमा अथवा न्ह्याके झीपट्टि जेनेरेसन बांलायेमा, तर थःगु मांभाय् चाहिँ ल्वःमंके मते। थःगुपट्टि संस्कृति, थःगुपट्टि जुन नं परम्परा दु, व चाहिँ नि ल्वःमंके मते धयागु छगू सन्देश दु। हजुर। झी युवा जुयाः झीसं थःगु भाय् म्वाके फयेमाल। हजुर। झीसं मयाःसा सुनां याइ ले? जस्ट थःगु मांभाय्, थःगु नखःचखः, थःगु थाय्‌बाय्, थःगु लिपि झीसं हे म्वाकेमाः धइगु चाहिँ छगू बुझ। हजुर। भाषा म्वाःसा जाति म्वाइ। हजुर। बांलाःगु हे छगू धयादीगु दु, भाषा म्वाःसा जाति म्वाइ धकाः। थ्व हे कथं चाहिँ नि, आः झीगु यङ जेनेरेसनय् आकर्मीपिन्सं छगू बिजनेस यानादीगु दु। थ्व बिजनेस याइपिं चाहिँ नि, आः जुन छगू न्हू जेनेरेसन वयाच्वंगु दु, वय्कःपिन्सं नं थःगु च्वसा दय्काः चाहिँ बिजनेस याये मास्ति वःसा, आकर्मीपिन्सं चाहिँ छु छगू सन्देश बियादी? झीपिं यङ एज जुल धयाः चाहिँ नि, थःगुपट्टि जुन दु नि, थःगुपट्टि थःगु यङ एज चाहिँ नि, कुलदे मलासे, थःगुपट्टि मांभाय् नं, थःगु संस्कृतिले चाहिँ नि एकदम ढल्के जुयाः चाहिँ ज्या यात धाःसा चाहिँ नि, थ्व जिं धायेमाली चिज हे मखु का अले। थ्व दक्वं थनं थुयाःपिं चिज जुल। हजुर। मखु ला। तर यदि बिजनेस चिज, च्वसा जक मखु, छुं बिजनेस जक स्टार्ट याःसां नं थःगुपट्टि समाजय्, थःगु समुदायले नं छगू हेल्प जुइगुपट्टि किसिमं चाहिँ नि बिजनेस याःसा चाहिँ नि ठीक जुइ हे च्वं का। हजुर। सिरिसी आकर्मी खँ तयादिसँ। बिजनेस यायेगु धइगु झी ध्यबा कमय् यायेगु जक नं मखु, फर्स्ट थिङ मला। बिजनेस यानाः झीसं थःगु समाजय् नं छगू कथंया सेवा नं याये फइ। बिजनेस धायेधुन ध्यबा ला उके जोडे जुइ, अब्भियस खँ हे खः। मला। जस्ट फर्स्टली चाहिँ आः झीसं बिजनेस स्टार्टअप याइबलय् चाहिँ फर्स्ट थःत म्हसीकेगु नं जुइ। थःत गुलि म्हसिया वन, उलि हे थःत नं लिपते फाइदा जुया वइ। फर्स्टय् झीसं नोक्सानी, सर्ट टर्म नोक्सानी व फेस याये फत धाःसा चाहिँ लिपते व हे सर्ट टर्ममा चाहिँ झीगु बांलाना वनी धइगु जुल। इनिसिएट चाहिँ याये माल का। छौ फर्स्ट स्टेप चाले यात धाःसा चाहिँ नि, अन चाहिँ नि न्यासि वने फइ। अले व जुया चाहिँ नि विभिन्न मखना प्रब्लम, अब्स्टाकल वःसा चाहिँ नि, उके चाहिँ नि मजानं कट याये फइ धाये माली का। हजुर। आकपिं सिक्क बांलाःगु छौ सन्देश बियादीगु दु, झीगु यङ जेनेरेसनपिन्त छौ झी नेवाः संस्कृति परम्परा न्ह्याकेगु धाःसा चाहिँ छौ बिजनेस तर्फ नं उकेत गय् याना यंके फइ धकाः बांलाःगु छौ सन्देश बियादीगु दु। आः थ्व हे कथं झी न्ह्यसःपाखे वना चाहिँ झीगु थ्व जुम स्वयादीपिं वय्कःपिंके सुं नं न्ह्यसः दःसा ल्हाः ल्ह्वनाः न्ह्यसः न्यनादीत इनाप यानाच्वना। थ्व हे लिसे लाइभ स्वयादीपिन्सं नं कमेन्ट यानाः न्ह्यसः न्यनादीत इनाप यानाच्वना। आः थ्व हे कथं झीगु थन तीर्थ मयाजी दु, वय्कलं न्ह्यसः न्यनादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा। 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 इरेन व श्रेष। इजेन, इजेन। हजुर। हजुर। मां भाय् नाप नापं मां भाय्‌या लिपित म्वाकातयेत मला, थःपिसं थःथाय् दुगु चले यानाः च्वसा दय्‌कादिल। मखुला, उकिया लागि तसकं तःधंगु च्वछाय् बहःगु ज्या। छु धायेमास्ति धाःसा गु चाहिँ व च्वसा दय्‌केगु तुतिकथि मखुला। तुतिकथिया नकतिनि च्वका बुया वःगु नये नं ज्यू थें ला। झी तुसा धकाः नइ नि। खः? ए, व चाहिँ नकतिनि बुया वः। हजुर, हजुर, व चाहिँ मसिल। व चाहिँ मसिल। व नं नइ, मखुला, झीसं व सुप यानाः नइ। अले मेगु छु धाःसा, व काकां ला व मदया नं वने फु। उके चाहिँ, उके नाप नापं, थ्व च्वसा दय्‌केगु नाप नापं, वइत नं छुं छुं थासय्, वइत धमाधम पिया वन धाःसा झीत च्वसा दय्‌केत माःगु बुया नं वइ। अले व संरक्षण नं जुयाच्वनी। अय्‌याः नं थःगु टिमय् च्वसा दय्‌केगु, तुकुथुला च्वसा दय्‌केगु नाप नापं वइत गय् यानाः पिउ, गन थाय् पिउ, गय् यानाः म्हुतुके यायेगु धइगु नं चाहिँ छगू बांलाक मनय् तःसा, छ्व बांलाइ ला धकाः बिचाः यानागु का। व आःतक गनं पिउ जात खला दु, खला दु, यक्व हे दु, मखुला। तर दक्व दु धइगु काकां काकां ला फुनानं वनी। हला? हजुर, एकदम। उकिं चाहिँ थुइत चाहिँ छगू नं थःगु मनय् तया। थुइत नाप नाप मेगु छगू ग्रुप नं थुइत गय् यानाः पिउ, गय् यानाः हुर्के यायेगु धइगु गन एरिया धइगु छगू नं तःसा बेस जुइ ला, अले तनावनी मखुनि व। नत्र काकां तनावनी। हजुर। हजुर। यक्व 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 सुभाय् दु। हजुर। हजुर। झीसं चाहिँ नि थ्व च्वसा गुलि युज याना उलि झीसं चाहिँ नि पिने चाहिँ मपिनि आःतक, तर झीसं थःगु छेँय् चाहिँ नि पिनु दु का, झीगुलिं नं पिनु दु, पासागुलिं नं पिउ दु। अले मेम्ह चाहिँ मेम्ह पासागुलिं नं छेँय् चाहिँ पी धुन। आः उलि जक मखुत कि, आः व धाःगु मतलब भतिचा आपाः अझै पी, आखन्त यक्व यक्व सुभाय्। च्वसा दय्‌केगु हे छगू तःधंगु अभियान याःसा नं व नं तःधंगु हे ज्या जुइ हला। व जुजुं वनी ला धकाः। यक्व सुभाय् का निम्हय्‌सितं। हस्, धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् दु तीर्थ मयाजी। थ्व हे कथं मेगु न्ह्यसः न्यनादीत विद्या दलिज्यूयात नं इनाप यानाच्वना। ज्वजलपा, निर्जला जी, निर्जला मखु? हजुर, खः, ज्वजलपा। छितः थौं हे तिनि खना ला। हजुर। यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व भिन्तुना। अले निम्ह भाइपिं शिरीष व इजेनयात नं यक्व यक्व भिन्तुना नापं सुभाय् का ला, छिकपिन्सं अय् बांलाः ज्या यानादिल। जिं नकतिनि भचा लिबाक न्यनागुलिं थ्व छु माः धयादियो जिं मथुल का, छुकिया माः खः ला? अले व धुंकाः दुने थ्व च्वसा चाहिँ झीसं आः द न्याये मास्ति वल का धइगु नि हला। आः गन गन दइ व, जिं गन न्याये फइ व छकः धयादिसँ ज्यू। झीसं धुतिकथि चाहिँ, ए सरी, च्वसा चाहिँ धुतिकथि। धुतिकथि धइगु छुकिया जुल? झी पँ धाइ नि, पँयापट्टि चाहिँ भर्खर बुया वयाच्वं। चिहाकःगु पँ। ए, ए। तिं धाइ ला, तिं माः, तिं नं। तिकथि धाइ, तिकथि धाइ। ए, ए। धायेबलय् ला व न्हापा न्हापा एकदम न्हापा न्हापा दुने झी कलमया आविष्कार मदय्‌कूनिबलय् व पँया कलमं च्वइ धकाः धाःपट्टि थ्व हे खः। स्यू? ए धाइ नि न्हापा पँया कलमं च्वयेगु धकाः धाइ नि हला। व हे जुइमाः का सायद। ए, ए, सिल का। व हे जुइमाः का हिसाबं चाहिँ। अले आकनिउ गन काये फइ धयादिल नि, उके लागि चाहिँ झीसं फेसबुकय् चाहिँ च्वसा पसः धया छौ फेसबुक पेज दय्‌कातयेगु दु। उके चाहिँ आकन मेसेज यानादिल धाःसा चाहिँ झीसं आकनत गन माःगु खः अन डेलिभरी यानाबी। उके नापं झीगु साइज नं दु, छु साइज आकनत माःगु खः, व नं आकनिउ छेँय् हे डेलिभर जुइ, होम डेलिभरी। अले न्हाचः छिकपिन्सं निखें च्वये ज्यू धकाः धयादिल नि। हजुर। आः व आखःया साइज अनुसारं व नाप दय्‌का ज्यू खः। हजुर। हजुर, हजुर, हजुर। झीसं चाहिँ नि, आः झीपिं पेपर, A4 size पेपरय् च्वये माःसा, गपाय् गौपट्टि फन्ट च्वयेगु ले धया दइ नि। उकेत चाहिँ नि झीसं चाहिँ निब मिले यानागु दु का। थ्व चाहिँ नि, थ्व धुतिकथि चाहिँ नि एकदम टफपट्टि साइज का। थुकिं च्वइबलय् चाहिँ नि आखः छगू अथवा प्यघः तक आखः च्वइबलय् चाहिँ नि पेपर जाइ का। मखला। वहे अनुसार थ्व चाहिँ नि चिपचुपट्टि साइज, थ्व चिपचुपट्टि साइजं चाहिँ नि झीसं मचां चिचिगजु आखः आपाः च्वये पिहां जुइ। थ्व चाहिँ नि साइज भेरिएन्स चाहिँ नि झीसं थ्व हे छपु कथिलय् नं च्वये क्वय् नं याये ज्यू। यदि माल धाःसा झीसं थन नं याना बी फइ। ए, अले आः झीसं दुने व मसि थुनेबलय्, व छकः मसि थुनाः चाहिँ नि ग्वःगः आखः तक वनी च्वयेत गाइ? ए, थ्व सुरुबलय् छकः च्वइबलय् चाहिँ नि थुके भतिचा खः थें मखु थें भतिचा इङ्क एब्जर्ब याइ, भतिचा शोषे याइ। व धुंकाः चाहिँ नि मज्जां छकः थःगु नां छगू चाहिँ नि, नां पुरा च्वये फइ मखु, भतिचा आदि तक चाहिँ नि मज्जां च्वये फइ का। छिकपिन्सं बांलाःगु ज्या यानादिल हला, यक्व यक्व सुभाय् का भिन्तुना का। निर्जला जु, छितः नं सुभाय् भिन्तुना। यक्व यक्व सुभाय्। हजुर, हस्। थ्व हे कथं चाहिँ नि झी लोचन मानन्धर ज्यूयात नं थ्व न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। सुभाय्। सुभाय् निर्जला जु, ज्वजलपा। ज्वजलपा। लसकुस दु, न्हून्हूपिं चाहिँ नि यङ्स्टरत वयाः जिमित इन्टरटेन याः धाये ला, जिमित टिचिङ याः धाये माली का मखु ला। जिमिसं चाहिँ यक्वं सय्‌का च्वना धाये माल, छिकपिन्सं न्हून्हूपिं वयाः चाहिँ जिमि बुराबुरीतय्‌त चाहिँ नि थ्व गबलें न्यनाच्वनागु खः, तर याये मसः, मखु ला। तीर्थमय जु व विद्या जुं न्यनादीगु क्वेसन, छु क्यालिग्राफी धकाः चाहिँ धायेबलय् पंयुलिं हे यायेमाः धकाः धाल। अले व पंयुलि चाहिँ थन विदेशय् ला पंयु ला मखु थें च्वं। विदेशय् चाहिँ झीगु, झी फाउन्टेन पेनयु निब, व निबयात फ्ल्याटन याना, होला, उकिं नं याये ज्यू धाःगु न्यना, व खः ला मखु ला मस्यू जिं, व छिकपिन्सं सीमाः। छगू व जुल, अथे याःसा ज्यूसा चाहिँ नि, झीगु आः पं, गथे वय्‌कःपिन्सं प्रिजर्भ याये धाल थ्व दु नि, पं चाहिँ नि, अथे याना, व ला एकदमै यङ टाइमय् लिकायेमाःगु जुल नि, मखु ला, व पं धइगु, ब्याम्बु चाहिँ नि यङ टाइमय् लिकायेमाःगु जुल नि। Whether there is another alternative दु ला। अले मेगु चाहिँ छु न्यनेमाः थ्व, रञ्जना लिपि हे च्वयेत जक ला खइ मखु व, मखु ला। मेगु चाहिँ आर्ट यायेत, चाइनिजतय्‌गु चाहिँ आखः पुन्डय् नं, जापानिजतय् नं, इमिसं नं अयाः हे च्वयेगु जुइ। तर जिगु क्वेसन चाहिँ छु धाःसा, थ्व रञ्जना लिपि, व हे पेनय् जक च्वयेमाःगु नं ला खइ मखु जुइ। आः गथे छिकपिन्सं चाहिँ रञ्जना लिपि आः किबोर्डय् नं वल थें, मखु ला। हजुर। छिकपिं हे खः ला व याःपिं? I think, I know Sunita Dangol is one of them, but किबोर्डय् रञ्जना लिपि वल धाःगु न्यना। आः गुलि तक चाहिँ नि मनूतय्‌सं युज याः व? That is the thing that percentage of people झी नेवाःत चाहिँ नि गुलि तक युज याः काठमाडौँ च्वंपिन्सं। जिपिं ला परे जाः व, जिमिसं ला, I don't think, I try to learn, but थाकु। अले मेगु चाहिँ नि छिकपिं चाहिँ नि आः यंगतय्सं चाहिँ नि थ्व यानाच्वंगुलिं छिकपिनि चाहिँ नि प्रोफेसन हे थ्व ला कि, यो छिकपिन्सं धाःगु न्यना चाहिँ नि थ्व बिजनेस ध्यबाया लागि जक मखु, झीगु चाहिँ नि हेरिटेज तयेगु, झीगु चाहिँ नि भाय् तयेगु, ल्याङ्ग्वेज तयेगु, आइडेन्टिटीया लागि याये धाल। आः थ्व जक यायेत चाहिँ नि छिकपिन्त फाइनेन्सियली चाहिँ नि गय् यानाः हेल्प जुइ ले सा? That is, छु ला, छि, यो क्वेसन। हजुर, एकदम thank you. थ्व फर्स्ट ला रञ्जना लिपि थ्व ब्याम्बुलिं जक च्वयेगु मखु। न्ह्यागुलिं नं च्वःसां ज्यू। थ्व चाहिँ वान अफ the, जुन छगू पेन धायेमाली का। झीसं, हजुर, मिडियम धायेमाली का। च्वसा ब्याम्बुया नं जुइफु, थन जिके एक्जाम्पल दु, थन सिंया नं दु, सिंयागुलिं च्वःसां नं ज्यू। अले, हजुर, थन पाटा। झी चाहिँ नि फाउन्टेन पेनय् चाहिँ नि निब दु नि। उ निबय् त, छु ला, झी निब तल धकाः तःधुइबलय् चाहिँ नि ख्वइ नि, मतलब, न्हापा जिपिं चाहिँ फाउन्टेन पेन तःधु धाःसा चाहिँ नि ख्वयेगुली। उकिं चाहिँ नि क्यालिग्राफी चाहिँ नि अबलय् याःसां ज्यू थें च्वं, मस्यू जिमिसं अबलय्। एनिवे। फाउन्टेन पेन नं एकदम बांलाइ का। फाउन्टेन पेनत नं व झीसं छकः च्वल धाःसा चाहिँ, उके तिनि धारत छकः च्वल धाःसा चाहिँ, उके नं मज्जा नं च्वइ का, एकदम बांलाक च्वइ का फाउन्टेन पेन नं। त्यो न्ह्यागुलिं च्वःसां ज्यू, मात्र थःगु ल्हातय् भतिचा सिप खः। न्ह्यागुलिं च्वःसां ज्यू। अले अल्टरनेटिभ धयाः नं झीसं चाहिँ नि, अल्टरनेटिभ ला यक्व हे दु। झीके क्यालिग्राफी पेन धयाः नं वइ, मखुला, हाइलाइटर नं दु। थ्वयापट्टि मात्र छगू छु धाःसा झीसं छगू नेचुरल प्रोडक्ट, नेचुरल्ली दुपट्टि छगू चिजत चाहिँ झीसं सिम्पली झीके छेँ झीसं व अपाय्सकं ध्यबा म्वाय्क छेँ दुपट्टि चिजं झीसं थ्व नं दय्के फइ धयाः जक झीसं छगू एक्जाम्पल सेट यायेगु लागि चाहिँ झीसं थ्व यानागु जुल का। झीके छेँ यदि टुफी दुसा टुफीले नं छगू निगू कथित एक्स्ट्रा तयातःगु दइ। चपस्टिकत दु। चपस्टिकत नं यदि चाल धाःसा चाहिँ नि उकेत सेप मिले यात धाःसा उके नं च्वये ज्यू। हला, थ्व चाहिँ नि न्ह्यागुलिं च्वःसां ज्यू का, थःके मात्र छगू सिप दयेमाल का, थुकिं च्वये ज्यू धयागु छगू चाहिँ। अले आः व चाहिँ नि छिकपिनि चाहिँ प्रोफेसन एज अ बिजनेस लागि थ्व प्रोफेसन खालि रञ्जना लिपि। आः सपोजिङ चाहिँ नि वया क्वेसनयात भचा इलाबोरेट याना। सपोजिङ चाहिँ नि जिं वया छितः, जि ला च्वये मसः, मखुला, गथे जि ड्रइङ याये मसः धाये थें, जि च्वये मसः, आः जितः चाहिँ नि जिगु नां च्वयेगु, नां जक मखु कि आः छुं एडभर्टाइज यायेगु, अज्याःपिं मनूत स्वये माल कि गन वनेगु? रञ्जना लिपि हे चले याये माल, जितः चाहिँ नि थ्व नां च्वयाब्यु, थ्व त्वाःया नां च्वयाब्यु, थ्व प्रोडक्टया नां च्वयाब्यु धकाः चाहिँ नि गनं वनेमाःसा, गन वनेगु जि? छिकपिन्सं सुं मनूत म्हस्यू ला कि युट्युबय् वने ला कि गुगलय् स्वः वने? फर्स्ट चाहिँ ला झीपट्टि थ्व, जिमिपट्टि चाहिँ, जिपिं चाहिँ नि थ्व प्रोफेसनली लगे जुयाच्वंगु चाहिँ मखु। झीपट्टि चाहिँ इच्छा दुगुलिं चाहिँ नि झीसं थ्व छगू साइड बिजनेस धाइ नि, छगू चाहिँ यानागु खः। अले यदि छुं च्वये मास्ति वःसा, सय्के मास्ति वःसा चाहिँ नि, व चाहिँ नि झीत लोकल युथ नेपाल धया अर्गनाइजेसन जुन दु, फेसबुकय्, इन्स्टालय् दु, उके यदि मेसेज यानाबिल धाःसा झीसं हेल्प यानाबी। उकिं आपाः नं अझ झीगु रञ्जना लिपि धया छगू प्ले स्टोरय् एप नं दु। उके नं यदि छिकपिन्सं चाहिँ नि युज यात धाःसा चाहिँ उके चाहिँ नि इङ्ग्लिस टु, सरी, देवनागरी टु रञ्जना लिपि चाहिँ नि ट्रान्सलेट याये ज्यू। देवनागरी टु प्रचलित लिपि नं ट्रान्सलेट याये ज्यू। अन स्वयाः नं झीसं सय्कूसां ज्यू का। छु, उकी वेबसाइट दु ला? नेपाल लिपि, रञ्जना लिपि धया चाहिँ झीगु एप स्टोरय् छगू एप्लिकेसन। App download, Nepal लिपि? हजुर। रञ्जना लिपि। नेपाल लिपि, रञ्जना लिपि। हजुर। अले व एप डाउनलोड यायेमाः? हजुर। हजुर, प्ले स्टोरय् जक दु का, व चाहिँ एप्पलय् चाहिँ मरु। मरु? प्ले स्टोरय् चाहिँ दु का। ए का। एप्पलय् तये मज्यू छाय् ले? व दय्कूपिन्सं एन्ड्रोइडया लागि जक दय्कातल का। अब अपग्रेड जुइ जुइ स्योर। ए, अले मेगु छगू क्वेसन हानं, मेपिन्सं ला क्वेसन याःगु मदुनि का ला। मेगु छगू न्यने मास्ति वःगु छु धाःसा नि, थ्व रञ्जना लिपि आः छिं धयादिल, जिपिं बुढाबुढीत डिजिटली चाहिँ नि that, we are not that friendly. उकिं चाहिँ नि जि वया चाहिँ डिजिटलय् मखु, आः नेपालय् वया चाहिँ नि जितः रञ्जना लिपि छगू थ्व थ्व च्वयाब्यु नि धकाः चाहिँ नि गनं वने माःसा, छिकपिन्त एप्रोच याःसां ज्यू ले कि, आः थ्व जि चाहिँ नि कम्प्युटरय् वने मसः धाय्का मखु ला। अज्याःपिं मनूत चाहिँ गय् यानाः हेल्प यानादी छिं? छिं चाहिँ बिजनेस याना मदी, साइडय् चाहिँ जिं ध्यबा बीत तयार, यदि मतलब छुं हे ज्या धइगु चाहिँ टाइमया लागि ला जिं ध्यबा बी माल, मखु ला। छुं चाहिँ रञ्जनले बिचय् च्वयाबी माःसा, जिगु चाहिँ एड्रेस वा जिगु चाहिँ अथे दुनि कापी चाहिँ छुं च्वयाबी माल धाःसा छिकपिन्त हइब्यूसा, छिकपिन्सं चाहिँ टाइमया लागि ध्यबा कयादी धाःसा, I am willing to pay। अथे जुल धाःसा सुइत धायेगु धइगु का, थ्व वेब कम्प्युटर धइदी मते, गनं चाहिँ थाय् नेपालय्। नेपालय् थाय् धयासे माः, आः थ्व चाहिँ पर्सनल्ली जूनि का। थ्व छौ पसः हे धया धाइथें चाहिँ नि अरू चाहिँ जिं नं मखंनि। तर यदि थुकिया लागि चाहिँ नि आनन्द सर दु, झी लोकल युथ नेपालय् यदि मेसेज यानादिल धाःसा जिमिसं नं हेल्प यानाबी। ओके, अले विक्की बज्राचार्य सर दु। वय्कःपिन्सं नं थुके एकदमै लगे जुयाच्वंगु दु। यदि, हजुर। टेलिफोन नम्बर दु ला? सरयापिनि होला। छिकपिनिगु? ए, जिगु दु, दु। बियादी ला? ज्यू, ज्यू, ज्यू। ओके। या, धेरै सासु छकः, जि नेपाल वाइबले जि, I really interested to have this. ज्यू, ज्यू। 98, हजुर, 9840। 9840। 60। 60। 9240। 9240। छि चाहिँ नि इजेन। हजुर, इजेन। इजेन, ओके। निम्हय् छम्हय्सित धाःसा नि जिल थ्व। हजुर, निर्जला नं दु, निर्जला नं सः, ए, ओके, ओके। अले छिकपिं गन ले चाहिँ नि, काठमाडौं ला खः? हजुर, झीपिं काठमाडौं किपुली चाहिँ। ए, किपुली। ओके, ओके, किपुली। That's good. In a way that at least I know where to go. Yes, of course. मदत यानादी नि, मतलब भतिचा, भतिचा सा, भतिचा सा। इन्ट्रेस्टेड नि सा। खापसा च्वये मसःसां छिकपिं च्वय्‌पिन्त चाहिँ भतिचा मदत काये माली धया। एकदम, एकदमै। अले छिकपिनि चाहिँ एज अ साइड बिजनेस वा साइड थ्व चाहिँ स्यनीगु जुल। हजुर। छिकपिन्सं स्यनीबलय् चाहिँ गुलि मस्त जुल? आः चाहिँ नि उखुन्हु तिनि छौ फर्स्ट चाहिँ छन्हु जक वर्कसप यानागु जुल। छन्हु जक वर्कसपय् चाहिँ नि 25 प्लस पासापिं चाहिँ दु। उके चाहिँ नि झीपट्टि जिमु एजय् च्वंपिं नं दु, जिपिं स्वयां कोकलिपिं नं दु, मम्मीपिनु एजय् च्वंपिं नं दु, दक्वं एजय् च्वंपिं वःगु दु का। जिं उखुन्हु न्यनागु ला, लुमु धाःगु न्यनागु ला, एभ्री, एज अ कोर्स लगे, कोर्स कायेगु, स्वंगू लगे ग्वःगू कोर्स दइ धकाः धाःगु न्यना, अथे खः ला? अथे चले जुयाच्वंगु ला? थ्व चाहिँ नि गथे जुल धाःसा, लुमु दिदीपिन्सं चाहिँ नि येँ चले यानाच्वंगु दु। दिदीपिन्सं चाहिँ नि छौ स्पेसिफिक टाइमय् हप्ता खः ला, महिना खः ला, छौ प्याकेज बियाः चाहिँ नि वय्कःपिन्सं स्यनाच्वंगु दु। जिमिसं चाहिँ नि आः तक मयानि, सुरु मयानि, नकतिनि उखुन्हु छौ फर्स्ट वर्कसप तिनि यानागु दु। आः व चाहिँ नि प्लानिङ जुयाच्वंगु दु, यायेगु खँ जुयाच्वंगु दु का। का, का, ज्यू का, आंकलन यानादी माल का, सक्वय् नं, हजुर, स्योर, स्योर, स्योर। सक्व भक्तपुर एन्ड पाटन, मखु ला, काठमाडौंलय् जुयाच्वंगु आंकलन याये माल का। का, यक्व यक्व सुभाय् छुं ला, अल the best, नि? हस्, thank you. हजुर, thank you. By by. यक्व यक्व सुभाय् दु लोचन मानन्धर जु। थ्व यक्व मेगु, आगापिनि सुयां नं न्ह्यसः दःसा आगापिन्सं ला ल्ह्वनाः न्ह्यसः न्यनादी फइ। थ्व हे लिसे झीगु ई नं वनेधुंकूगु जुया, थ्व हे कथं झीगु थौंयागु लाइभ स्वयादीपिं सकसित नं यक्व यक्व लसकुस यानाच्वना। झीगु थ्व वन नेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिं खँल्हाबल्हा डेली ब्रोडकास्ट यानाच्वंगु खः। थ्व हे कथं थ्व लाइभ स्वयादीपिं सकसित नं यक्व यक्व सुभाय्। सुभाय्, सुभाय् निर्जला, फुक्कसितं सुभाय्।